ॐ अन्नपूर्णाय नमः ॐ स्वायाय नमः ॐ देव्य नमः ॐ भीमाय नमः ॐ पुय नमः ॐ सरस्वती नमः ॐ सर्वजन्यानमः ॐ पार्वतये नमः ॐ दुर्गाय नमः ॐ स्वर्णाय नमः ॐ सवल्लभाय नमः ॐ वेदवेद्याय नमः ॐ महाविद्याय नमः ॐ त्यादराय नमः ॐ विसारादाय नमः ॐ कुमारय नमः ॐ त्रिपुराय नमः ॐ बालाय नमः ॐ लक्ष्माय नमः ॐ सिये नमः ॐ अयारण्य नमः ॐ भवान्य नमः ॐ विष्णुजन्याय नमः ॐ परमातिजनय नमः ॐ गणेशजन्याय नमः ॐ स्कन्दाय नमः ॐ कुमारसजन्याय नमः ॐ सबाय नमः ॐ भोगप्रदाय नमः ॐ भगवत्यय नमः ॐ पुण्याताय नमः ॐ पुण्यरूपणीये नमः ॐ मायतीताय नमः ॐ श्रेष्ठधर्माय नमः ॐ श्रेष्ठमायाय नमः ॐ आत्मवन्दिदाय नमः ॐ अष्टरुष्टाय नमः ॐ शङ्करहदाय नमः ॐ सृष्टिहदेव नमः ॐ परमानन्दरूपिणे नमः ॐ पराय नमः ॐ आनन्दप्रदाय नमः ॐ परोपकारनिरदाय नमः ॐ परमाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ पूर्णचन्द्रवदनाय नमः ॐ सबेशलोकभाग्यनिलयाय नमः ॐ सुभागाय नमः ॐ रदिप्रियाय नमः ॐ सण्डिगायाय नमः ॐ सण्डमदन्याय नमः ॐ सण्डदर्भनिवारण्य नमः ॐ सात्वये नमः ॐ चन्द्रकानिनयनाय नमः ॐ सताय नमः ॐ पुण्डरिगाहराय नमः ॐ दक्षतवराविनाशानाय नमः ॐ सर्वार्थदादर्य नमः ॐ साविद्रिये नमः ॐ सदाविक्कुडुमिनीये नमः ॐ नित्यसुन्दरसर्वाङ्गाय नमः ॐ सर्वादिब्राह्मण्य नमः ॐ सच्चिदानन्दलक्ष्णाय नमः ॐ सर्वदेवादसमपूजाय नमः ॐ म्बाय नमः ॐ संहारमदन्य नमः ॐ मृदानाय नमः ॐ सर्वमङ्गलाय नमः ॐ विष्णुसमेदिविदाय नमः ॐ सित्ताय नमः ॐ परमण्मयाय नमः ॐ सरेष्विदाय नमः ॐ परमानन्दाय नमः ॐ सान्दाय नमः ॐ विश्वमात्रे नमः ॐ विश्ववन्दाय नमः ॐ विलासिनीये नमः ॐ आर्याय नमः ॐ कल्याणनिलायाय नमः ॐ रुद्रानाय नमः ॐ कमलासानाय नमः ॐ सुप्रादाय नमः ॐ शुभवर्दाय नमः ॐ वृत्तिपीनपयोतरय नमः ॐ पूर्णचन्द्रनिपासाकाय नमः ॐ शुपलकशनसम्बान्य नमः ॐ शुपानन्दगुणर्वाय नमः ॐ भक्तपिष्टप्रतानाय नमः ॐ भवरोगहराय नमः ॐ भव्याय नमः ॐ शुप्राय नमः ॐ परममङ्गलाय नमः ॐ पवरण्य नमः ॐ संजवाय नमः ॐ गौर्ये नमः ॐ सारुच्छत्रकलादाराय नमः ॐ विशालाक्षे नमः ॐ कबर्दिन्मय नमः ॐ वर्षारुडय नमः ॐ शुभहस्तुताय नमः ॐ स्तुतिसंहारकार्य नमः ॐ मन्दस्मिताय नमः ॐ स्कन्दमात्रे नमः ॐ सित्तसाये नमः ॐ विनिस्तुताय नमः ॐ महाभगवति नमः ॐ दक्षाय नमः